मुरनू कांदा जी काल। ए पहान, इजा, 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 अम्मे नू इजा। इजा दे। नमा अक्कुन पहानेस गुस्ते मेनोत कि नमा गे तूसन ता अम्मे एन्देर गे होदत है मला। पहान राजा तेंगा कि नमा गे पंतनी जाने दे, आदा। नमा गे तूसन ता अम्मे एन्देर गे होदत। ई जे इदिन एम बअदत डाड़ी। हाँ, डाड़ी। डाड़ी। इयन ता अम्मे जे सौंसे जियन ती। हाँ। जे तंग्हा धर्मन नन्नर, नीन गे था मलक नन्नर, दी दे। आयो मइय्याँ, धरती मइय्याँ, धर्मेस मइय्याँ जे विश्वास नन्नर, आर गे लिए ई अम्मे बहुत पवित्र रई। मतलब ई अम्मे नू बहुत सत्य रई। ई अम्मे कीड़ा मानी। कीड़ा खाए तो इसन मानो दिम, लेकिन ई अम्मे जे और गुसन अम्मे खतरी, आ अम्मिन ती कुछ बहुत अंतर रई। तो नमा गे अम्मेन अगर निंग्है जिया अगर मड़की रई, हाँ। तो नीन ई अम्मे नू आयोन गोहरारा कि अगर एमोय, हाँ। शरीर नू जे भी एन्देर बओ दिम, माथा पीरा टाइप से रई या, हाँ। या कस्सा रई, जिया नू गलत सोच रई, गलत विचार रई, अब ठीक नहीं। पुराने झंडा ले लेता। तो एम इदिन एम मानदम। इदिन मानदम एम धर्मेस गही रूप नू, आयो गही रूप नू इदिन अम्मेन मानदम एम। और अक्कुन इन्ना एम्है 10वाँ वर्षगांठ आयो गही नलख नन्ते नम्है 10 साल अबरी मनो। तो एम्है श्रद्धा रई, विश्वास रई, ई अम्मे गने एम आयो गही खेड्डन नोड़ा ले, आयोन ई अम्मेन चिआ ले, हाँ, तो पहान ददस नमन तिंगियस कि अम्मे नमा गे बहुत ही सुंदर रई और नमा इदिन पवित्र मानदत और नम्है ओन्टा ददस झंडा लहरालदस। ई झंडा नू दो रंग रई, सफेद रंग रई और लाल रंग। तो सफेद रंग नमन तिंगी कि नमा गे शांति गही प्रतीक हिको और लाल रंग जे रई नम्है क्रांति गही प्रतीक। क्रांति मतलब नमा गे, नम्है गने ने विरोधी रओर आर गने नमा गे लड़ाई नन्ना रई, लड़ना रई, अदी गही झंडा नमन ताकत इदी। तो ई अम्मे बहुत ही पवित्र अम्मे हिको, कीड़ा मकोड़ा एन्दरा हूँ मा मनी बार की पहान ददा गर नमन तेंगा लगनय। नीम हूँ बरे और एम्है टांगर प्रार्थना सभा नू शामिल मन्ने और ई तूसन ता अम्मेन होअर की कले और अपन अपन बोतल ने भी उइये और इसन नमा गे झरियो दई रई। झरियो दईन मेन्दत कि दीदी नमन चाला आयो एन्देर गे बई कि ई तूसन ता अम्मेन होओत, दूसरा अम्मेन मा होओत। एंग्है एतवरिया नामे हिको दई, नामे गलती किंजकी। अच्छा, कोई बात अच्छा, मला। ठीक दी, ठीक। एंग्है एतवरिया नामे हिको, ई अम्मे महत्वपूर्ण अम्मे हिको, ई टांगर धरती की पावन धरती नू, ने बहुत ही सत्य अम्मे हिको। और ई अम्मन ई पूर्वजर एम्है ई टांगर पद्दा ता पावन धरती ता पहान पुजारेर, जब तक ई अम्मन मल होआलियर पहले ता पूर्वजर, तब तक तंग्है जो नलख रआलिया, जो पूजा पहुर मनालिया, आद मल मनालिया, लेकिन इन्नेला तो आलय मुद्रका केरका रहचा है, और ई अम्म, ई आलय लेखा रई, ई अम्म मा रओ तो नम्है जीवित एकसन रओ, और ई अम्म मुक्त नू मंजकी की रहचा। अदिन एम मुक्ति ती आयो एमन इन्ना तिंगिया कि ई अम्म मुक्त मंजकी किरकी रई, ई अम्म एन्दरा भी मा ननी नमन, जो ननालिया ई पद्दा खेपा नू जार रई, बुखार रई, एन्दरा अम्म रई, अदिन तरकुटी नना चिआलिया। भैंस इन्ना मल मनी, बाकी तिंगिया, 10 साल पहले तिंगिया, एम 10 साल पहले 2014 नू ई अम्मन एम मुक्ति ती, ए दीदी, जय ननी ना मुक्ति ती एम हटवाचकम चिचकम, आयो एका एका लेखा तिंगिया, और बाचा कि ई अम्मन नीम, एम सरहुल पूजा खद्दी, नम्है पूजा मनी, अइय्या एम इन्ना 15 उल्ला एम एमा ले बरदम, टांगर पद्दा ता भाई अरा बहिन, आयो बाबा होरमम, इन्ना 4 बजे माखम बरदम, और एमरदम, और ई अम्मन होआ की जल, होआ की कादम, और चाला टोंका नू तुन्दम, और इन्ना आयो बई, कि निम्है पद्दा नू एमदम, ई ग्रह संकट मनी, अदिन हुरमिन तरकुटी ननी ची, एन्ने लेखा ई अम्म पवित्र अम्म हिको, और इदिन एम महासत मंजका रअदम, एकासे सिरे सीता, ककड़ो लाता ता अम्म रई, अन्ने आ बेसे ई अम्म रई, एमा गे एमदम दुख और तकलीफ बरई, अदिन ई अम्मन ओन्दम, और ख़द्दारिन भी इन्ना ईसु लेखा मखदम चिदम, पहले दव मनी काली, भाई बगैरिन नीन मेना सकदी, अगर एन झूठ बोलोन तो। मला, मला। निंगन साल। एन्ने एथरा लगी मला। हाँ, दादा। अक्कुन इदिन एमोय मला तो साबुन ती हूँ बग्गे फ्रेश लगी। पूरा फ्रेश लगी। हाँ। एन्ने लेखा तो 10 साल उल्ला ती, 15-15 दिन 10 साल उल्ला ती एम एमरा लगदम ई अम्मन, और ई अम्मन एम मुक्त नू रहचा। इसे कस बने कि चंदो अरा बीड़ी एकासे बीड़िन अन्ने इदा गहरा धरी, अन्ने लेखा ई अम्मन नीकिम धरचका रहचा आदिम इन्ना, इन्ना छोड़वाचकन चिचकम, लेकिन अवंदा तो मल तेंगोम, इवंदम ही कफी रई। ठीक दी, बहुत बहुत धन्यवाद। जय धर्मे। तो नमन पहान राजस तिंगियस कि इस्ता अम्मे गे ओन्दा महत्व हिको और दई हूँ तिंगिया और ओन्टा ददस झंडा धरचकादस। तेंगा दादा, नीन झंडा गही तेंगा। नमा गे एन्देर गे आ झंडा धरदत, थोड़ा सा तेंगा। झंडा तो एक तो साल भर में पूजा, डेली पूजा मनी भी नन्दम, डेली पूजा नन्दम, अन्ने सरना झंडा नन्दम। तो आयो दिन भाई, दिन नन्ना दिन भाई, तो नन्ना जोड़ी दिन भाई, दिन माता में पक्का माँ बोलो नन्दम। अच्छा, ठीक, तब जय धर्मा। हाँ, तो अक्कुन एम इस्ता अम्मेन होअर की काला लगदम, असन एमा गे टांगर चाला टोंका नू असन एम आयो गही खेड्डे नू ओड़ोम और एम अच्छी तरह से प्रार्थना ननोम, धर्मेस गुस्ते दुआ ननोम कि हाँ, एम्है हुरमी कार्यक्रम सही लेखा मना नेखा। जय धर्मे, जय धर्मे बा होरमर, जय धर्मे। हाँ, जय धर्मे।